जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग म। आशा करत हव आप मन ला पसंद आही, पसंद आही तो लाइक कर दे, शेयर कर दे, कमेंट करके बताओ संगवारी। सुबह के चाय नाश्ता हो गया, अभी बना बनात हूँ मटर। मटर के सब्जी हमारे 2-3 दिन हो गए, लाल सूखे टाइप हो गई थी, भिगो के रखे रहे हैं। ये भूंजा था तो फूल गए हैं मस्त। और टमाटर भी ला पीस के रखे हम। टमाटर ला कट करके पहली भूंजे हंव, तेकर बाद पीसे हंव। टमाटर के दाम भुंजाही नहीं जल्दी, इसलिए तो पीस के रखे हंव। फिर सब्जी के संग ही भूंज के पीसे हंव। आज कट करके पीसे हंव। वो कच्चा मिर्चा लाए नहीं रहिस संगवारी हो, तो सूखा मिर्चा डाल दिए हंव। कच्चा मिर्चा में ही सब्जी अभी के मिठाथे, हरा हरा सब्जी ह। तो जो कच्चा मिर्चा ला रहिबे, वो सूख, नहीं, पक जाथे तो सुखाथे, वही वाला मिर्चा डाल दिया। खुशबू बढ़िया आथे। देख सकत हो, सूखा मिर्चा डाले हवे, फूल गए हे मटर ह, भुंजात हे। आज रोटी बनाए ल नहीं पड़े, आज टिफिन नहीं लेगा खुशी के पापा ह, संडे तो वही करा खा लेथे। सब मसाला हो गया संगवारी, हल्दी, मिर्च, नमक के बाद चुटकी भर नमक हाथ से ही डालता हूँ, चम्मच से अंदाजा नहीं मिला। संगवारी हो, देख, टमाटर ला डाल के भूंजा, फिर पानी डाल के पका। कितना अच्छा दिखत हे, देख सकत हो सब्जी। चावल बनत हे। पूरा झाग निकलथे। नकली चावल, 45 चावल, 45 का बोलथे। संगवारी हो, आज मैं हा मनी प्लांट ला निकाल हा, देख सकत हो, पूरा तरह के पत्ता, वो टूट भी गए हे, ओमा लकड़ी लगा हे तेन ह गिर के, देख सकत हो। एका लेग हा, ओकरा लेग हा, फिर सब ला कटिंग कर हा, पूरा जड़ समेत निकाल हा, देखी हा का प्रॉब्लम हे, जड़ में कुछ प्रॉब्लम थोड़ी नहीं हे ओकर। देख सकत हो, पूरा यहाँ तक ले रहिस हे तेन ह। संगवारी हो, खाना बन गे हे, अब मैं लग गे हंव अपन मनी प्लांट ला सुधारे बर। देख सकत हो, रस्सी वगैरह सब टूट गे रिहिस संगवारी हो, सब ला निकाले हंव, बहुत मुश्किल से निकलिस हे, काहे सब ला फंसा फंसा के टांगे रहे हंव संगवारी हो। देख सकत हो, अउ लकड़ी भी ह टूट गे, बहुत दिन हो गे टूटे ओकरा। एकरा ला के अब सब ला कटिंग करत हंव संगवारी हो। बहुत ही ज्यादा हालत खराब हो गे रिहिस संगवारी हो मनी प्लांट के। एक ही बस प्लांट ह हेल्दी रिहिस हे, देख सकत हो लाडो भी आ गे, खुशी पापा भी नहा वहा के आ गे हे संगवारी हो। काटे बर नहीं हे। तब नहा डाल क्या लाडो? वो जो पीछे ढक ढक कर। हाँ, क्या बन गए? तब हमारा देख। आ नहीं तो आ। देख सकत ह संगवारी, पूरा जरी ह भर गे हे, एकरे वजह से पूरा सूख गे हे। देख सकत ह, पूरा एमा पत्ता हवा निकल गे हवय। देख सकत केक 3 साल हो गे संगवारी हो मनी प्लांट लगाए हुए। देख सकत ह, ये वाला बस अब बाचे हे अभी, मस्त हे, बड़े पत्ता वाला हे, दो प्रकार के लगे रिहिस हे। देख सकत ह, अब एका यहाँ तक ले काट हव, यहाँ तक ले फिर से ऐसे लगा हव माटी भर के। संगवारी हो, देख सकत हव, जरी बहुत ज्यादा भर गे हव। बहुत ही मुश्किल म निकलिस हे संगवारी हो, पूरा गोला बन गे हवय। बहुत ही खींचे तब जाके निकलिस हे। देख सकत हव कितना प्यारा दिखत हवय, चिड़िया घोंसला जैसे। अपन मुड़ी में जैसा। धोहा बेटा, धोहा रे, रहन दे ना, धोहा ना। रहन दे ना, धोहा है। नो है ना, नहीं कीड़ा, कहाँ कीड़ा है? पूरा टूट गया है। भाई के ना भैया, पत्ता बना लो, पत्ता दे दे। अरे, चिमटा थे दे हो, देख। देख सकत संगवारी हो, ये वाला भी हवा, इसी हो गए, पूरा जरी भर गया हवा, जो एकर टांगे रहे हो दरवाजा के पास। एका भी पूरा निकालहूँ और एमा के जो निकलही छोटे छोटे अच्छा वाला, ओला लगाहूँ संगवारी हो। संगवारी हो, सब काम खतम हो गया हवय। मैं जात हूँ नहाए, मोर सिर में देख सकत हो जो जरी निकले हवय, ओला मैं ह ताज बना के पहिने हवं। बहुत ज्यादा गर्मी लगा संगवारी, पूरा धूप में ही काम करे हवं। खुशी के पापा चल दे काम में, लइका मन भी नहा डाले, खाना भी खा डाले, पूरा बगरा रिहिस करा खाना ला, दिमाग खराब हो गइस। देखे तो ओती ले आए हो तो हम चल दिस, मैं काम में ही बिजी रहे हूँ। सब ला साफ करे, झाड़ू पोछा सब हो गए। प्लांट मन ला, आप मन ला बाद में दिखाओ, नहा के आहा तो कइसने दिखत तेला। अभी जात हूँ मैं नहा, बहुत ज्यादा गर्मी लगत हे, पंखा चालू करे हूँ, बाल धो के नहा जात हूँ। ठीक संगवारी हो। हे भोलेनाथ, हे लक्ष्मी माता। पाप करो। हे छप्पन करोड़ देवी देवता, हे लक्ष्मी महालक्ष्मी। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षमामृतं। ओम शिवाय कठिन जगमाहि जोनि मृताग्नि। हर हर महादेव जय। काय रे? खुशी माता पहिली नहा डार रहिस हे बिना बाल धोए, अभी बाल धोए कहे हो त धोइस हवय। हे, हे करत हवय। संगवारी हो, आप मन ल देत हव, बताओ, देखा दा प्लांट। ये वाला बस हेल्दी रहिस हे, तेला रखे हव। त सब देखे हव आप मन पूरा जरी हा। अउ ये वाला हवा, एमा लगे रहिस हे छोटे वाला मा, तेला वैसी के वैसी एमा रख दिया, काहे कि पूरा जरी भर गे रहिस ओकरो। तीनों ला ये दे, एला एनंग कर दिए हव, एनंग रहिस ते, एला एकर कर दिए हव, एकर धूप नहीं आवे। नहीं ना, बाल ला खींचा हे, देख सकत हे एकर बदमाशी ला। मोला लगत हे कस के भूख, अब खाना खा जात हव। ये दे बाल करत हे, खींचे हाथ त नहीं निकलही। संगवारी हो, खाना खात हूँ, कस के भूख लगत हे। अउ ये नड्डा ला 3-4 दिन हो खुशी के पापा से मंगा रहे हैं, यादे नहीं आती। एक पैकेट खा डारे लागत हे। संगवारी हो, खा लेथव मैं खाना। कैसे लगा सब्जी, कैसे लगा खुशी, खा डारे? अच्छा लगत हे। ठीक बने, ठीक बने। संगवारी हो, खाना खा के मैं ह नीचे आ गया हूँ। बर्तन वगैरह सब ल लेके, काहे खाना खतम हो गइस हे, सब्जी थोड़ा से बच रहिस हे, मतलब बचाए हव चिकू बर। रोटी हवय, मैं खा ली दोनों भाई बहिनी इसी कहिके। अउ ओतके टाइम अम्मा भी आ गइस हवय, खाई धरिस लाडो, तेला थोड़ा छू दिस हे, तो लाडो सब ला फेंक दिस हवय, बहुत ज्यादा रोवत रहिस हे। अउ नहीं? का है इसे? ब्रश का फूल है। संगवारी हो, खुशी पापा ह जल्दी आ जाथे संडे त। अउ देख सकत ह, गुपचुप ला हे एक पैकेट, मसाला वगैरह सब लारिस हे, हमन सब कोई खात हवन। देख सकत ह, बहुत ही अच्छा लगत रहिस संगवारी हो, स्वाद ह बहुत ही अच्छा रहिस हे, जो मीठा चटनी रहिस ओकर मजा लेके खात हन हमन। संगवारी हो, खुशी के पापा गे रिहिस मार्केट अउ लाए हे सब्जी, देख सकत हव। अउ अभी हो गए हे बहुत रात संगवारी हो, अउ खुशी के पापा हवा सब सब्जी ला ऐसे सोझे भर के रख दिस हे टुकनी मन म। अउ मैं ह ऊपर आएच नइ रहे हव, काहे कि नीचे में ही खाना बनात रहे चूल्हा म, एकर वजह से ऊपर नइ आए हव। सोए के टाइम आए हव, तो देखे हव पूरा सब बगरिस हे, सब ला जतनत हव अभी संगवारी हो।